700 रुपये 800 रुपये मेरे पास माल भरिए ये संग्रह का ये का माल 800 रुपये यहाँ करो बोलो एक दो एक 40 बोलो हाँ यार क्या कि लोग यार बोल यार 700 रुपये 800 रुपये बोले 800 रुपये 100 रुपये 1000 रुपये 1000 रुपये शक्रवा याडो रीता नोड़ता दो एक 40 बोलो बोलो 500 600 700 700 झमकंडी ये टच देना 1 2 3 4 बोलो बोलो 300 400 500 500 500 चार कर रहे हो 500 रुपये यहाँ करो चलो ये लगा रुपये 500 ये नबी 600 रुपये यहाँ करो बोलो 1 2 3 4 5 बोलो 300 400 500 500 600 700 बशीर बशीर बोलो 4 6 बोलो बोलो 6 नहीं बोलो ये 6 7 8 नहीं गए तो 8 नहीं बोलो जी बोलो 300 400 800 800 बोलो 1 2 3 4 5 6 बोलो 500 500 500 500 500 बशीर 1 2 3 4 5 6 600 वो तो कर जाते हो 800 900 सलीम वो अभी 25 जानी मजा नहीं 25 वो 25 किया गया ये कितने के देखने जागो 25 सही होला ये कितने रे ये कितने हुआ 25 चले वो सामने पल्ला ही ज्यादा है ना ये बोलो 25 कैसे बोलो क्या बोलो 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 क्या कर बोलो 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 800 900 1000 1100 1200 1200 अपन क्या कर कोकणी तो 1 2 3 3 1 40 बोलो बोलो 800 900 1000 1100 1200 1200 1300 1400 1400 रखना बोलो 1 2 3 बोलो 700 800 800 800 800 रखना बोलो 2 4 6 40 बोलो 400 500 600 बोलो 700 रखना 2 4 6 7 बोलो जी बोलो 300 400
देंगे 600 700 700 ये 700 रुपये शीशे कर ओ नाम बोलो ನಾ ಮಾರ್ತೀನಿ ಮಾಡ್ಕೊಡು ಮಾರ್ಕೊಂಡು ಹೋಗೋಣ ಎಲ್ಲ ರಸ್ತೆ बोलो 300 300 बोलो 300 400 400 रुपये करो माल भागे ले जाओ जी अंगार अंगार माल है बोलो 2 4 6 7 बोलो 400 800 800 800 800 लगा ला बोलो 25 किए गए बोलो जी बोलो 600 700 800 800 बस मेरा तो रियाज बोलो 1 2 3 4 5 6 7 बोलो 500 600 700 800 900 900 बोलो 1 2 3 4 5 6 7 7 बोलो 300 400 500 600 600 ऐसा और यहाँ के बोलो जी बोलो 1800 1800 1900 पट्टे बोलो 1900 2000 रुपए 2000 रुपए चेक करो 1 2 3 4 5 5.5 बोलो 1500 1600 1600 1700 ये 5.5 है 5 5.5 1000 1100 1200 1300 17 ये 6 तो 1 2 3 4 5 6 बोलो जी बोलो 600 700 700 हजार ये बोलो 1 2 3 4 आज बोलो बोलो 800 800 1000 सलीम बोलो ये बोलो माल चला क्या पैसा मन आज जाको कोले माला ले बोलो 1 2 3 4 5 बोलो 1100 1200 1300 1300 यार बोलो वो बोलो जी 4 4.5 बोलो 1500 1600 1700 1700 सैयद बोलो 1 2 3 4 बोलो 2000 बोलो 2100 2200 2300 2300 ये मान देख भैया खाली हुट करा तो चले 2300 आल्या अरे ओ नडी यार बीट गए होगा 3500 रुपए 3500 रुपए
3,500 रुपये 3,500 रुपये